वालेकुम, क्या हाल है दोस्तों? ठीक हो? उम्मीद करता हूँ कि आप ठीक होंगे, बिल्कुल फिटफाट होंगे। मैं हूँ आपका अपना जाना पहचाना दोस्त जुमन पताफ़ी। आपके लिए रोज़ एक नई पोइट्री लाता हूँ जिसमें आशिक एंजॉय करते हैं। कोई महबूब को मनाने वाली शायरी होती है, कोई कैसे शायरी होती है, आप जानते हैं, आप सुनते हैं, ये भी मुझे पता है। और मेरे चैनल को सब्सक्राइब करते हैं, कमेंट करते हैं, बड़ी मेहरबानी, शुक्रिया। आपके लिए एक ज़बरदस्त तोहफ़ा लाया हूँ, ज़बरदस्त, वो भी सिंधी में। रूमाछ ज़ुल्फ़ हुया हुन जा, शायदि सुपरीं आजो कयो अथसि। रूमाछ ज़ुल्फ़ हुया हुन जा, शायदि सुपरीं आजो कयो अथसि। संबंध छिनी हुन खां न पंहिंजो कयो अथसि। रूमाछ ज़ुल्फ़ हुया उन जा, शायदि सुपरीं आजो कयो अथसि। چني تنهنجي هٿ ۾ ان جي نشاني. چني تنهنجي هٿ ۾ ان جي نشاني. ماتم ڪري پيو ويچارو ايڏو نه سهجو ڪيو اٿس. روماڇ زلف هيا ان جا، شايد سپري آجو ڪيو اٿس. سودائي هو سڀن کي لڳي پيو. سودائي هو سڀن کي لڳي پيو. جهرمٽ ان مٿان نه ڪنهن پنهنجو ڪيو اٿس. روماڇ زلف هيا هن جا، شايد سپري آجو ڪيو اٿس. سمڪ اها پئي هي آهي جمن پتافي. سمڪ اها پئي هي آهي جمن پتافي. لٽا ليرون ۽ حال هيڻا ڄڻ ڪنهن ڪنجو ڪيو اٿس. روماڇ زلف او هن جا هيا شايد سپرين آجو ڪيو اٿس. سنٻنڌ ڇني هن کان صنم پنهنجو ڪيو اٿس. اميد ڪرتا هون ڪي يه ويڊيو آپ ڪو بهت پسند آئي گي. آپ ڪا اپنا جمن پتافي. نيڪسٽ ويڊيو ۾ ملتي هين. الله حافظ.